गाँव पितर भात खा के आतेन काहत रहेंव जी। त सुन ना भाई धनेश, मैं तो समझाए बर तो जाए रहितेंव यार, लेकिन घर में बिकट अकन काम हे। अउ धनकुट्टी घलोक जाना हे मोला धान ला कुटवाए बर, कहूँ धान ला नइ कुटवाहूँ ना त मोर बाबू मोला बिकट कूट डरही यार। तोला आधा पाव पियातेंव काहत रहेंव बड़े। वाह, तइसने नइ कहिथस जी, गोली मार लंडा, काम धाम ला, चल तोर साथ पितर भात खाय चल, चल। अउ तैं कहूँ धान ला नइ कुटवाबे त तोर बाबू तो बिकट कुटही नहीं लंडा। तैं ओकर टेंशन झन ले लंडा, मैं बाबू ल कहि दूहूँ धनकुट्टी बंद हे, धनकुट्टी वाले अपन दाई ल पितर मानत हे अइसे कहिके। त सुन ना भाई धनेश, हमन साइकिल वाइकिल में नइ जान, तैं अपन स्कूटर ला निकाल, उही में जाबो। मैं हा तो गिलास लेहूँ काहत रहेंव निपोर के। अइसे बात करत हूँ, अब ओतेक दूर जाबो, साइकिल वाइकिल में जाबो जी, गाड़ी में जाबो जी बड़े। ले त तैं 5 मिनट बइठ, मैं आधा घंटा में गाड़ी धर के आत हूँ। ले त तहूँ इही डहर आबे, मैं तोला घर डहर मिलहूँ। ले बड़े जल्दी चल, साले गाड़ी में हवा कम हे तइसे लगथे। तहूँ हा लंडा जरा भी मारा गाड़ी काबर धर के आगे जी, कहीं बीच बात में साले धोखा दे दिही त मरी जाबो। अरे कुछु नइ होय बड़े, तैं ओकर फिकर झन कर, साले तोर डौकी धोखा दे दिही लेकिन गाड़ी धोखा नइ दे। अरे चल निपोर के, तहूँ आय बाय गोठियाथस। ये दाई! अरे खोचका डिब्बा ला बने देख के चला जी, साले 4 फीट ऊपर फेंका गे रहेंव अभी। मैं का कहत हँव बड़े तोला, तोर हाथ गोड़ टूट जाही लंडा, लेकिन ये गाड़ी नइ टूटे। ये ददा रे! साले तैं आज गाड़ी ल उचका उचका के मोर कुला ल फुलो देबे तइसे लगथे। तहूँ लंडा एकदम कमजोरे हस तइसे लगथे। बने ताकत माकत के दवाई खा कर भाई। अबे साले। अरे 6 महीना होगे मोर भाई, वो फटा डॉक्टर के उधारी खात खात। त एकात कन ताकत वाकत दइस जी? कहाँ लंडा ताकत वाकत दइस रे भाई, अब तो 6 महीना के ओकर दवाई करजा ल हमर कर दे के ताकत नइ हे। ओकर ले अच्छा साले हमर देसी टानिक हे। कइसे बड़े? त भैया, आदमी आधा पाव मारथे तहन गोल्लर सोल्लर घलोक जगरंग ले पटक देथे। अरे तैं कइसे चलाथस यार धनेश? गाड़ी एकदम डगमग डगमग करत लंडा। अरे साले गाड़ी पंचर होगे तइसे लगथे बड़े। माँ कसम धनेश, तइसने झन कह लंडा, हमर आधा पाव नसा इसने फट जही तइसे लगत हे। लंडा, ये बीच खार में कोनो रोवइया नइ हे, हम गाड़ी पंचर संचर कहाँ बनवाबो जी? अरे कोनो ल पूछबो नहीं जी बड़े, कोनो मेर पंचर संचर दुकान होही ते। माँ कसम अतेक बेर ले होगे जात हमन ला, न एक ठो कुकुर दिखत हे, न कोई आदमी दिखत हे, हम कते मन ला पूछ देबो यार। तैं हा लंडा घबरा मत ना बड़े, हो जाही ना यार, सब जुगाड़ हो जाही। का निपोर ला जुगाड़ होही? हम लंडा तोर आधा पाव चक्कर में दुनिया भर के काम ला छोड़ के आए हन। एकन चुप करा निपोर के, एकन सोचन मोचन घलोक नइ देस, का करबो कइसे करबो तेला। माँ कसम तैं अच्छा फंसाय धनेश, तोर आधा पाव चक्कर में आज हम भुगत जाबो तइसे लगथे लंडा। चल ना बड़े, एकन ढकेलत चलथन, कोनो मेर गाँव म पड़ही तेन पंचर संचर बनवा लेबो यार। चल रे भाई, अउ कोई चारा नइ हे, ढकेले त लगही। ये दाई वो, जय बजरंग बली। बने एकन जोर से ढकेल ना बड़े, गाड़ी साले टस के मस तको नइ करत हे। चुप लंडा, जतना तैं पियाय नइ हस, ओतना मुतवा देबे तइसे लगत मोला। जय माँ बमलेश्वरी। ढकेले ढकेले साले टोटा तको सुखा गे धनेश। हमन साले पितर भात खाय ल जाथन, हमरे पितर वितर मनाय ल जाही तइसे लगत हे। बस बड़े, एक कन वो साले टपरी असन दिखत हे, उही हरे पंचर दुकान तइसे लगत मोला, एक कन, एक कन। अबे साले। तहूँ लंडा ढकेले ढकेले पाट डरेस। भैया, हमर स्कूटर साले पंचर होगे गा, एक कन बना देतेस काहत रहेंव। ए दाई, हाँ, भैया, एक कन धमेला के पानी मुँह कान ला धो लेंव गा, एकदम साले हफरासी लगा, ढकेले ढकेले थक गेंव। अरे नहीं रे भैया, बड़ा मुश्किल से अतने पानी मिले गा ट्यूब उड़ोय बर, ये पानी के बिकट समस्या हे भाई। ए दाई, ए दादा, गाड़ी ढकेले ढकेले एकदम टोटा सुखा गे भैया। थू। हत तेरे साले खखवा, एक तो ले देख बड़ा मुश्किल से भारी धुरिया पानी लाय रहेंव पंचर संचर बनाय बर, वहू तैं साले खखार के थूक देस। क्या बात करता है? अरे हो रे यार बड़े तहूँ लंडा, ओकर पानी में खखार के थूक देस, दूसरा डहर नइ थूकते जी। अरे हो रे मोर भाई, मैं दूसरा डहर थूकत रहेंव साले ला, वो हवा चलिस नहीं तो धमेला में चल दिस भाई। वो निपोर नइ बनाय जी तोर पंचर संचर ला, अतेक के साले तुमन खखार के थूक देते पानी में हम पंचर बनाबो जी। तइसने झन कह मोर भाई, वो थूके तेल मैं डब्बा में निकाल देथंव यार, अउ दू चार पैसा साले जादा घलोक ले लेबे, काय मतलब बहुत दूर जाना हे मोर भाई, हमन बिकट थक गेन यार। ले त लंडा पहिले निकाल के फेंको, तहूँ मन अलकरहा खखार के थूक देथव, अउ मोर पंचर बनाय के बाद पानी बची नहीं, ए साले खसवा ल बोल दे मैं अपन मुंह धोए बर। कइसे भैया, यहाँ के पानी के स्वाद थोड़ा नुनछुर टाइप के लगत हे। क्या बात कर कहाँ लंडा हम पानी पाबो? यहाँ साले दूर दूर तक पानी के समस्या हे। वो एक ठो बरदी भैंसी यार, इतने मुतत रहिथे, धमेला में झोंक के रखे हों, ये पानी ताय, अउ कहाँ के पानी? भारी लेप दे मानिस जी, साले तहूँ अलकरहा थूक दे रहेस। माँ कसम धनेश, मैं जानबूझ के नइ थूकेंव यार, वो साले दूसर डहर थूकत रहेंव, हवा मुड़ा के ओकर धमेला में चल दिस। अब महूँ लंडा तोर सेती भैंसा के मुते ल पियेंव त। ए देख तो हरे तइसे लगथे बड़े। त चिल्ला ना लंडा, कोई होही त निकलही। दीदी, ए दीदी, अरे घर में हवस का वो? कइसे करथस? अउ सुन ना बड़े, तैं मोर फूफा से बच के रहिबे, वो साले भारी बड़े फेंकर रहे, बिकट लंबा लंबा फेंकथे। तैं ओकर टेंशन झन ले लंडा, वो फेंकही किथस ना, मैं ओकर बाप के बाप हरों। दीदी, ए दीदी, अरे घर में हवस का वो? अई धनेश, तैं हरस का गा? तहूँ कइसे अलकरहा बेरा कुबेरा आथस? घर के आदमी हो तो बिहनिया ल आना चाहिए तैं। भइगे दीदी, हम तोर का दुख ल गोठियान वो। साले बीच खार में हमर गाड़ी च पंचर हो गे रिहिसे, घोचर घोचर आत हन। नहीं त हमन तो वहाँ बिहनिया के निकले हन वो। अई, तभे त कहत हों, लइका मन वहाँ बिहनिया के निकले हे, कइसे अतेक बेर होगे नहीं पहुँचे हे, अइसे कहिके। ले त तुमन बइठो धनेश, तोर फूफा घलोक आते होही। या, कइसे जी धनेश, तहूँ मन अलकरहा बेरा कुबेरा पहुँचत हो? ये साले गिंधौल के सेती होही, है नी? मोर सेती नोहे निपोर के, ये धनेश के सेती हरे। अरे नहीं गा, ओकर सेती नोहे। वो साले हमर गाड़ी पंचर हो गे रिहिस गा, तेकर सेती हमन ला अतेक लेट हो गे। तैं कहाँ गे रहे, तेला पहिली बता। अबे साले। मैं हा बखरी गे रहेंव धनेश, मैं लौकी बोहूँ ना। एक ठन तो यहाँ बड़ लौकी धने, दू झन डौकी नहीं उठा सके अतेक बड़ लौकी। फूफा, लौकी के साइज ल कम कर ना गा, निपोर के भी आँखी कोचका गे रिहिसे। ए, चुप रह बे, कभू देखे ते अपन बाप पुरखा अतेक बड़ लौकी? वाह, ते इसने झन कह फूफा, हम तो जानन नहीं, हमर डोकरी दाई बताथे, हमर बखरी में नहीं, भारी बड़े कोचई पान जी, हव, भारी बड़े, जब ओला टोरे नहीं, हमर गांव भर इड़हर साग रांधे, घरो घर। चल बे, अतेक बड़ कोई पान होही, साले लबारी मारत होबे। कहूँ तो मोर बात में विश्वास नहीं होही ना फूफा, तो जंगीरी गांव के आदमी मन ला पूछ लेबे। वाह, तो मैं तो जंगीरीच के बात ला बतात हों, हमर घर दाई बताथे, हमर घर नानचन छेरी असन गाय हे, जब ओकर दूध ला मही बिलोते नहीं, पूरा गांव भर ला मही बांट डरतेन जी, ओकर बावजूद भी हमर मन कर एक ड्रम बांची जाए। तो तहू मन गांव भर ला काबर बांटते फूफा? तुंहर घर के डोकरी दाई के इड़हर ला रांधे बर रे साले भोकवा, अउ काबर? अउ तुंहर मन के फेंकई सेकई ह सिरा गिस होही तो रोटी पीठा खाए बर बैठू गा। इही साले मन ला बोजवा, मैं जात हों थोड़ा सुतहूँ, आराम करहूँ। अबे साले। ले धनेश, तुमन बैठो, मैं रोटी पीठा लावत हूँ। दीदी, उही डाले आरी बसला नहीं ते एक ठो रस्सी ले आबे तो। आय? ए, ते आरी बसला अउ रस्सी ल का करबे गा? दीदी, ते रोटी ल अतेक ठोस बना देस वो, कहूँ आरी बसला घलोक नहीं कटाही नहीं, ते रस्सी में बेंध के लइका मन के खेले बर चकरी बनाहूँ कहत रहेंव। कहूँ रस्सी घलोक नहीं मिलही ना दीदी, त लोढ़ा लाबे साले ला, कुचर के खाबो। अरे टूरा हो, तहू मन कैसे गोठियाथो? बिहनिया के बनाए रोटी कैसे रही गा? दीदी, वही तोर ससुर आए हे वो, ओला खाए बर देहस ते नहीं देहस? एला मैं बिहनिया ले दे रहेंव गा, को जनी काबर नहीं खाइस ते। तोर ससुर ह देखे ला आए दीदी, अपन भाई मन ला मार रांध रांध के खवात हमर बहू हा, अउ हमला वो हाड़ा असन ला दे दे रहा हे इसी कहिके। अरे जा वो दीदी, पहले तोर ससुर ला गरम वाले रांध के खवा, नहीं तो साल भर साले छानी में बैठ के कांव कांव करत रही। मोर बहू अपन भाई मन ला बने बने खवा दिस, मोर चाइना मांडा ला धरा दिस, ऐसे कहिके। अरे टूरा हो, तहू मन आनी बानी गोठियाथो।